ले भाई, आगी, मसां ही आई है पूरे साल हूँ। मेरो तो जी कालो पड़ण लाग्यो, डीकता डीकता ने कद आवे, कद आवे। दादी, किने डीको थे, कुण आवे? रिपिया हसी चिंपली, वे इयां टिक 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 करता। हैं? बे कियां दादी? चिंपली, रख पुन्नी है आज, मसां ही आई है। मेरी दिहाड़ी तो राखड़ी परी बणे, लोगां के राखड़ी बांधसी हूँ आज। दादी, ऊत गई के थारी, ओ थारो सासरो है, पीर कोनी, थारे कन कुण राखड़ी बंधवाण आवे? कोई आवे ना तो के है चिंपली, मैं घरे जाके ही बांध आस्यूं। ऊंट पहाड़ के नीचे ना आवे तो के होयो, आपां पहाड़ ही ऊंट पर लद द्यां। मरो ए रांडो, दादी, थाने कुण सिखावे इयां? थे सासरलां गी राखड़ी बांध दोगा? ए चिंपली, आ के राखड़ी बांधणी है? राखड़ी तो मेरी माँ बांधती मेरे पीर में, पूरा गाम के राखड़ी बांधी आऊंती और इतना पीसा भेळा कर लेंती, आगली राखड़ी ताई ठाठ हूँ बैठ के चेपती। ले चाल, मैं ही बांधी आऊं, फिर लोग इने बिने धंधे लाग जी, घरे कोन लासी। कमाल है, कुण बंधावे राखड़ी? बड़ जणा इयां तो कदी घरे बड़न दे कोनी। अब देखूं त्योहार की कुण रोके मने। दादी, थारे लक्षण ही कोनी। जणी के दिल लिए गए। ले चाल चिंपली, पहला दूढ़ी वाले घरे ही चालां। दादी, थे दूढ़ी वाले भू ने जाणो अच्छी तरह, बा बांध लेण देसी के दूढ़िया के राखड़ी? बांधण क्यों कोन दे, तू आजा। आजा, आजा। दूढ़िया की बू, ए दूढ़िया की बू। हाँ काकी, के का? किने गयो हो मेरो बीरियो? बीरो? किस्यो बीरो? एक ही तो बीरियो है मेरो दूढ़ियो, और के 20 एक है? काकी, बे तो है थारा बेटा, बीरो कियां हो गयो? बेटो तो पूरे साल ही कहूं मैं बीने, एक दिन बीरियो के लियो जना कियो जी, कठे है वो? मैं तो बिंगे राखड़ी बांधर जास्यूं। काकी, बे तो आपकी बेन कन गेड़ा है राखड़ी बंधाने, तड़का आसी। आ ल्यो, एक रे न्याल, पहले घर में खाली जास्यूं के तो। ये दादी, बांध ले राखड़ी। राखड़ी तो बांध के जास्यूं चिंपली मैं। अरे बेटा, फेर की हो गयो, वो गाम गेड़ो है तो? मेरे भाई के लारे तू भी तो मेरी भाभी है, भाभियां के राखड़ियां बांधीजे कोनी? ले इन्ने कर तेरो हाथ, तेरे राखड़ी बांध दियो। काकी, इयां कियां बांधस्यो मेरे राखड़ी? ले इन्ने कर हाथ, तने बांध के दिखा दूं कियां बांधस्यो। कमाल हो रही है काकी थारली। कमाल क्यां की है? अरे एक तू नी, मने काकी ना के, मुंह पर मुक्की मारूंली, ननद लागूं मैं तेरे। मरो ए रांडो। ले, बांध दी राखड़ी। अब एक काम कर, मने कोई पीसड़ा ल्या दे बेगी सी। काकी, एक तो धक्का हूँ राखड़ी बांधी, ऊपर रुपया और मांगो। ले कमाल हो रही है, नणद हूँ अलबत्ती तेरी। तेरे माँ बापां तने की सिखायो कोनी के? खाली हाथां काढसी के मने तू? ल्याऊं काकी। ये चिंपली, आगी नी तब है। दादी, बड़ी नकटी है तू। ल्यो काकी। मरजाणी, इयां के 10 रुपया देसी, मैं के मंगती हूँ इयां के? इन्ने कर बटुओ, रोण जोगी ने शर्म ही कोनी आवे। रो बोड़ो। ले। आ ल्यो काकी, सारा ही रुपया काढ लिया, 300-400 रुपया आएंगे मां। फिर की हो गयो तो, मैं 300-400 जोगी कोनी के? पूरा साल हूँ तो आई हूँ, के कमी आवे है तेरे? ले, ए पकड़ 10 रुपया, त्योहार की चीज खाई। आजा चिंपली। बलजानी चिमकांडी सी के ठा क्यूकर गई है, सारा रुपया लेगी मेरा। ले चिंपली, पहले घरों ही 300-400 की बोहनी होगी। दादी, जे किंगे धक्का तो चढ़ गया नी, तो लड़कावेगा बहुत कोजा। कोई कोन लड़कावे त्योहार की। आजा, दूसरा घरे चालां। हाँ चिंपली, दूढ़ी वाली बुआ इतने ही कोई 400-500 मिल गया नी, इतना मेरी राखड़ी सौखी टप जेगी। ले चाल चिंपली, गाय तोंडी वाले घरे और चालां। दादी, जे गाय तोंडिया कन रुपया खोस लिया नी, बो थने तड़ा हूँ लेवेगो। की कोन ले, तू आ तो सरी, आजा मेरे सागे। खोसना क्या नहीं है दिखनो। ठीक है, दो पंपी मारने। चिंपली, वो बैठो गाय तोंडियो। चाल। बेटा गाय तोंडे। राम राम दादी। राम राम बेटा, राम राम। कियां है तू? आपां ठीक ही हैं दादी, आपणे कोई के कर सके, आपां ही करां लोगां के। के ठिठ के? के बोले दादी? की कोनी बेटा, मैं कहूं लोग तेरे के कर सके, तू ही करे लोगां के। लोग डरता तने भाई जी भाई जी करे, चमके लोग तेरे हूँ। मने तो आपने घणो ही डर लागे है बेटा तेरे हूँ। कदे कदे मैं तो आप डरती तने भाई जी कह दूं। तेरे हूँ कुण कोन डरे इंस्पेक्टर गायतोंडे भाई जी। लोग डरता छरका करे मेरे भाई जी हूँ। तेरे हूँ तो कीड़ी मकोड़ा मच्छर कागला सारा ही डरे मेरे भाई हूँ तो। रो बड़ो, इत्तो तो बदूकणो ही कोनी फूले, जित्ता ए गायतोंडे जी फूल गया। हाँ दादी, आ बात सही कहो थे, खौफ बणायो है खौफ। हाँ भाई जी, थारो तो नाम चाले इंस्पेक्टर गायतोंडे। चाले क्यों कोनी, बहुत दोरो चलायो है। भाई जी, आज राखड़ी है, थे कहो तो मैं थारे एक राखड़ी बांध दूं के? राखड़ी की के बात है भाई, एक की जगह दो बांध। हाँ हाँ, ल्यो भाई जी, अभी बांधूं। भाई होवे तो इसा होवे, भगवान इसा भाई सारां ने देवे। तेरो ये नाम चालतो रहे बेटा। बड़ी स्कीम है दादी कन तो। ले भाई जी, बांध दी राखड़ी, अब कोई सिर पर हाथ फेर के 5-25 दे दे मने। हाँ हाँ भाई, टेंशन ना ले, अब देख तू। नाम मिट्यो गायतोंडे, अर बटुओ लुगाई तोंडे। आ ले भाई। भाई जी, नाम तो थारो इड्डो चाले, अर नोट थे इड्डो की काढ्यो है? अरे अरे भाई, यो तो मेरे हूँ गलती हूँ निकल गयो। ओ ले 500 को नोट। हाँ, आ हुई नी बात भाई जी, मैं तो कहूँ थारो नाम ये ही चालतो रहे, दिन में दुगणो और रात ने चुगणो नाम चाले थारो। ठीक है भाई जी, मैं चालूं, हैं? हाँ, ठीक है भाई। आजा चिंपली। वाह, वाह दादी, थे तो गायतोंडे ने डखली दे दी। ए चिंपली, आ के डखली देणी है? डखली तो मेरी माँ देती मेरे पीर में लोगां ने, कई कई साल ताई पांगरती ही कोनी आ। टेकिया, ओ बेटा टेकिया। अरे कुण है रे? दादी, राखड़ी के दिन ही कोन जगावां ने। कियां है बेटा टेकिया? मैं तो ठीक हूँ, पर दादी थे आ राखड़ी वाली थाली कियां चक राखी है? अरे बेटा, के बताऊं तने, अब मेरो ही तो राखड़ी बांधण ने जी तो करे ही है। मेरो तो एक ही भाई हो, बीने ही भगवान मेरे कनूं खोस लियो। मने तो मेरे भाई को मांजरो तेरे मां आवो करे बेटा, तू तो मने जमा ही मेरे भाई बरगो सो लागवो करे। इसी बिंगी दाढ़ी आडी पड़ेड़ी कणक सी, अर इसी बिंगी मूंछें ही बुगला बरगी सी, इसा ही बिंगा डोला सुहागों मारेड़ो सो, इसो ही बिंगो नाक हो कतली सो बेटा, इसो ही गोल गोल बिंगो मुंह हो लाडू बरगो सो। तू तो मने जमा ही मेरे भाई बरगो लागवो करे बेटा। जद मैं तो तेरे राखड़ी बांधण आगी, मने तेरे में मेरो भाई दिखवो करे। अरे बड़ा, दादी तो इमोशनल अत्याचार करियो नी, पर समझ में कोनी आयो, बेइज्जती करी अक बड़ाई। भाई, मैं समझूं तेरो दर्द, ले बांध दे मेरे राखड़ी। ले भिया, भगवान इसो भाई सारां ने देवे। ले, बंधगी राखड़ी। अब दे दे कोई तेरो हाथ को उतर, तेरे सरधा सारू। हाँ, देऊं भाई। आ ले भाई, 20 रुपया है। ल्यो दादी, ले ल्यो गंठड़ी। आ ले भिया, 20 रुपया के? मने तो तेरे में मेरो आपको भाई दिस्यो। जणा ही तो मैं तेरे राखड़ी बांधण आई। मने तो मेरो आपको भाई कदी 1000 रुपया हूँ कम देमतो ही कोनी हो। तैं तो बेटा की करी नी मेरे सागे। आ ले भाई, 1000 तो कोनी, 500 ले जा। चलो कोई नी भिया, इतना घणा ही है मने। भगवान तेरे बरगो भाई सारां ने देवे मेरो लाडू सो। चाल चिंपली, या चालां। चलो दादी। दादी, थे तो पूरा चंडेड़ा हो। ए चिंपली, मैं तो के चंडेड़ी हूँ, चंडेड़ी तो मेरी माँ होती मेरे पीर में। जे लोगां ने एकर इमोशनल कर देती नी, तो लोग 12-12 महीना ताई चुप कोनी होता, इतना रोंता। ए लडियो, अरे लडिया, बीरा किन्ने चाल्यो? क्यांगी बीरा, आई है बीरा आली। मैं जाणू कोनी के तेरे डोल ने? दिन के चगे चार राखड़ी का तागा, अर चाल पड़ी लोगां ने ठगण, चिमकांडी सी ना होवे तो। जणा, रोण जोगो रोई बिल्लो सो। अबे तो, आजा चिंपली, गोरिया घरे चालां। गोरिया, घरे ही है के? हाँ, घरे ही हूँ। और गोरू भिया, तकड़ो है के? हैं? भियो? तो मुंह या सुलेड़ो बैंगण सो क्यां में करे? भियो लागसी जणा भियो ही कहस्यूं। दादी, भांग भूंग खाईड़ी है के थारी? पागल पुगल हो गे थे? भांग मेरी कोनी, भांग तेरी पीड़ी इत्ता साल। आपां दोनों एक ही बिरादरी का, तेरी माँ और मेरी माँ दोनों एक ही गोत की होंदी, तने ठा है के? हैं? एक गोत का? हाँ, एक ही गोत की। बे दोनों एक ही गोत की होगी तो भेणा भेणा कोनी होई के? अर बे भेणा भेणा होई जद बांगी औलादां की होसी, भेण भाई कोनी होएगी? हाँ, पर मेरी माँ तो मने कदी कोनी बताई ई बात के बारे में। तो बा कद माखर बतावे ही? तेरी माँ और मेरी माँ तो कदी आपसरी मिलीड़ी कोनी। मेरे ठा आयां बाद में तो ठा लाग्यो के तेरी माँ मेरे माँ की गोत की है। हैं? इंगो मतलब आपां भाई बहन हो गया? हो गया के तो, हाँ ही तो। होणो के होवे? ले बड़ा, दादी तो आड़ आ दी गोत, अब गोरियो तो बोलण दूं कोनी। ले, अब तैं के मुंह मसर मिंडो सो कर लियो, इन्ने के हाथ राखड़ी बांध दियो। ले भाई, बांध दे फिर। के सोच में पड़ रहे है तू? बण्यो तो भाई है। मैं सोचूं भई। सोचे, तू बाद में सोच वो करी। ले अब की जेब ढीली कर, बहन आई है तेरे घरे। जेब तो मैं ढीली करी है भाई, अरे बाई खातर साड़ी ले गयो। हैं, ढीली करी है तो फेर के हो गयो, बाई खातर ले तो मैं ही तेरी बाई हूँ। ले इन्ने, इन्ने दे दे, बच्चे ने छोड़ इन्ने। तो बा बाई तो तू आई केड़े ही दे, अब काले मन्ने दे दी जणा के हो जी तेरे? पर भाई या थारा नाप की कोनी। कोई नी, ना होसी, मापी नाप की करा लेस्यूं। चेणो। हाँ, ला जा चिंपली। आ ले भाईड़ा, अब बांध गी 1500 की राखड़ी, अरे तू केण बाकी के ठा किन्नू आई, अब बाई ने के ठा के देस्यूं। ले, पकड़ चिंपली, आज तो रुपयों की चोखी थाली सी भरीज गई, अर सागे दिहाड़ती जचा के पड़ गई, अर सागे पैरने एक पूर मिल गयो। दादी, थे नुगरा तो बहुत हो। चिंपली, मैं तो के नुगरी हूँ, नुगरी तो मेरी बुलजानी, नुगरी कह तू मन्ने। अरे दादी! No, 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 no. हाँ जी, नमस्कार, जय राम जी की सा। तो सारों पहला थाने और थारे पूरे परिवार ने रक्षाबंधन की बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। तो अब कमेंट करके बताओ थाने वीडियो किसो को लाग्यो, और वीडियो ने सही लाइक ना करियो तो वीडियो ने भी लाइक कर दियो और अपने चैनल ने भी सब्सक्राइब कर लियो। जय राम जी की सा।